होत सवेरे भइल लड़ाई, होत सवेरे भइल लड़ाई, पड़ोसी के पड़ोसी से, लाठी लबदा जूता चौपल, हल्ला गुला तेजी से। नमस्कार प्रणाम बा। और वो लोग के तरह मनोरंजन हो ये हमनी के काम बा। और वो लोग पिछला वीडियो में बहुत अच्छा प्यार दिले रहनी है, तो हमनी के चाहिए कि प्यार वो लोग के बरकरार रहो। आ वीडियो में का गलती का सही बार वो लोग कमेंट बॉक्स में हमनी के जरूर बताएं। यही तरह हमनी के प्यार देते रही लोग। तो हमनी के आज के एपिसोड में वीडियो में बताए जाकि रुआ के पड़ोसी के लड़ाई के बारे में। तो शुरुआत करता नहीं हम। होत सवेरे भइल लड़ाई, होत सवेरे भइल लड़ाई, पड़ोसी के पड़ोसी से, लाठी लबदा जूता चप्पल, हाला गुला तेजी से, धड़ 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 हट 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 हट, मारे लाठी कपार पर, आ डरे हमारा केहू ना बोली, मर जीव दुआर पर। इतना सुन के धरहरिया के भइल बेचैनी भारी बा। देख लेम कि धरहरिया जहाँ रहे तहाँ मार बहुत ज्यादा होला। लोग के ताकत आ जाला कि भाई के तरह हम मार दी, हाथी के बल कहाँ से आ जाला। आ जहाँ धरियारी वहाँ मरवो ना होला। तो इतना सुन के धरहरिया के भइल बेचैनी भारी बा, जल्दी पकड़ ना तो भैया मार पीट अब जारी बा। भइल लड़ाई जी भर के, भइल लड़ाई जी भर के, पीड़ित पहुँचले थाना में, आरोपी के बेचैनी भइल, भागे लगले लुधियाना में। अब भाई भाग के कहाँ जास? भाग ना पहले कोशिश कैले, भाग ना पहले कोशिश कैले, भइल बेचैनी भारी बा, गांव में रहल ठीक अब नहीं, चलो भाग ससुरारी बा। गढ़वन मामला देख दरोगा जी कागज भेजले कचहरी में, गढ़वन मामला देख दरोगा जी कागज भेजले कचहरी में, जान लेवे के कोशिश करब तो भागत रहब रहरी रहरी में, भागत रहब रहरी में। थाना के से मामला कोर्ट में पहुंचल, थाना से मामला कोर्ट में पहुंचल, भइल खर्चा के भरमार तेजी से बढ़ गई, ध के पीटे लगले कपारा ही दादा ई का भइल। कोर्ट के खर्चा बढ़ गईला से, कोर्ट के खर्चा बढ़ गईला से बड़े कर्जा के इंतजार में इतना मन बढ़ी त बबुआ रोजगार नहीं खे बिहार में, ऐसे मन बढ़ावल ठीक नहीं खे। कोर्ट कचहरी के चक्कर में, कोर्ट कचहरी के चक्कर में बीतल कितना साल बा, आ रूट के लक्ष्मी घर से गईली, इतना बुरा हाल बा, इतना बुरा हाल बा। इ त आग बरियार लागल बा। अब का कैले आरोपी जे रहे उ पड़ोसी के यहाँ दूसरा तीसरा के भेजे लगले कि भाई मामला के सल्टा लिहल जाओ, काहे कि लफड़ा बहुत बरियार हो गइल बा। तो दूसरा तीसरा से कह के सुघरावे लगले पड़ोसी के, चल बुतावा आगे भैया कुछ नइखे केसा केसी में। अब पड़ोसी तक खिसियाइल बा, हमनी के केंगा बोलता, पड़ोसी खिसियाइल बा, मानत नइखे मनावला पर, कहता कि हमहू मारे, सूत जइबा बिछावना पर, सूत जइबा बिछावना पर। अब का कइल जावे? यही में हमार कैमरामैन जय बिहार टीवी के रोहित बाबू बानी, वहाँ के देखी उहे के गए रहनी मनावे खातिर। तो कैमरामैन रोहित बाबू के मार्केटिंग के काम बा, आ मार पीट में चोट लगी तो देखी है झंडू बाम बा, देख ली है दे। अब तो कहले आरोपी की भाई तो लफड़ा ढेर बरियार हो जाइए, अब खुद जाए के पड़ी। तो हाथ जोड़ के देखिए अब का कहता रे, आगे से गलती ना होई, हम बानी अब दोषी जी, हाथ जोड़ के विनती बाबे माफ करी पड़ोसी जी, माफ करी पड़ोसी जी। तो रुआ देख ली कि आपस में झगड़ा बहुत होत रहेला। अब केहू के पैखाना होखे लागी तो लोग कहे कि ना इहे कइले बा, जरूर कुछ कह देले बा, तब पैखाना होता। केहू के पेशाब ज्यादा होखे लागी तो लोग कहे कि पेशाब उहे करावता, टोना कइले बा। केहू चलते चलते ढीम लागल तो लोग कहे कि इहे गिरौले बा। इससे आपस में बचाव करके रखे के बा। आ एगो लाइन रुआ और सुन ली कि इ लाइन पर रुआ लोग ध्यान दे, एक एक बीता जमीन खातिर, एक एक बीता जमीन खातिर लोग मरे मारे पर तैयार बा, आ झूठ मूठ के नाटक बाटे, कहाँ केहू के केहू से प्यार बा। तो रुआ लोग यही तरह प्यार आशीर्वाद हमनी पर बना रहो।